अमित बघेल अजय वर्मा के साथ में पहुंच गए। ये तस्वीर देखा, ये तस्वीर देखा, ये देखा, गिरफ्तारी करे बर जो है सरेंडर कर दे बर अमित बघेल यहाँ आए और सरेंडर कर दे बर जब अमित बघेल यहाँ पहुंचे हैं, तो तस्वीर ला देखना जरूरी है भाई। ऊपर के तस्वीर दिखा, वाइड एंगल से दिखा, वाइड एंगल से, वाइड एंगल से दिखा। गाड़ी को जो है पूरी तरीके से घेर ले और गिरफ्तारी दे बर जब अमित बघेल पहुंचे है, त पूरा पुलिस मन हा कैसे गाड़ी ला रोक ले, ये तस्वीर ला देखना बहुत जरूरी है। सारा एक एक तस्वीर ला मैं दिखाता हूँ। ये देखा, अमित बघेल लगभग निकल गए। ये देखा, अमित बघेल निकल गए। ये तस्वीर देखा, ये तस्वीर देखा, जब अमित बघेल निकले तो ये देखो, अमित बघेल की गिरफ्तारी जब, ये देखो, ये देखो, ये देखो, एक एक तस्वीर देखो, अमित बघेल की गिरफ्तारी की तस्वीर देखो, कैसे अमित जी, तस्वीर ला, थाना के बाहर कैसे जो है अमित बघेल की गिरफ्तारी होत हे। ये तस्वीर ला, एक एक तस्वीर ला देखा, थाना के बाहर की तस्वीर है यहाँ, कैसे अंदर, कैसे तस्वीर अंदर, अंदर आओ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो अमित बघेल जी के गिरफ्तारी हो चुके हे। देखे हो आप मन वीडियो में कैसे एकदम धक्का मुक्की करत करत अमित बघेल जी के गिरफ्तारी करिस हे। पुलिस मन घलो एकदम एक्साइटेड रहिस हे गिरफ्तार करे में ओला, और बहुत ज़्यादा एकदम थोड़ा सा बहस भी हो गे रहिस हे। आप मन देखे हो, एक बार वो देखो आगे का होवत हे तेला। कैसे अंदर, कैसे तस्वीर अंदर, अंदर आओ। ए, वो अंदर आ। ये तस्वीर देखो, झूमा झटकी देखो, झूमा झटकी देखो, बैरिकेडिंग तोड़ दी गई है। अमित बघेल की वो गिरफ्तारी हो रही है। अमित बघेल गिरफ्तारी देने पहुंचे हैं यहाँ, और जब अमित बघेल अपन गिरफ्तारी देने पहुंचे हैं, ओकर बाद एक ऐसा झूमा झटकी होवत हे। ये झूमा झटकी के तस्वीर देखो भाई, क्या हो रहा है? क्या हो रहा है? क्या बोल रहे हैं? ले तो जा रहे हैं, ले जा रहे हैं। यहाँ पर अमित बघेल जी हा सरेंडर तो कर दे हवे, लेकिन आगे का होही, का सुनवाई होही, कैसे कैसे होही, हमर सन बने रहू। जय जोहार सन बने रहू, आप मन ल एक एक पल के खबर बिल्कुल देबो। जय जोहार।